तौले तौले। ते क्योंकि असें आओ डोगरी सिखचै, ते एह् लाइव सैशन में पैह्लें बी बड़ी बारी करी चुके दा, जेह्दे च में कोशश करना कि नमें कोला नमें डोगरी दे लफ्ज, नमें खैर में अपने कोला निं बनांदा ऐ, मतलब कि नमें दा आखने दा मतलब एह् ऐ कि किश ऐसे लफ्ज जेह्ड़े पैह्लें में तुं'दे कोला नेईं पुच्छे दे हैन ते ओह् में तुं'दे कोला पुच्छना। ते इक चैलेंज दे रूप पर बी आखी सकने आं तुं'दे कोला पुच्छना, ते इक गेम दे रूप पर बी आखी सकने आं, और अपनी मां बोली गी बढ़ावा देने लेई बी में एह् जेह्ड़ा लाइव सैशन करना। और उस्सै लाइव सैशन च अज्ज में थुआढ़े कन्नै फ्ही जुड़ेआ मते चिरें बाद, जेह्दे च अस तुं'दे कोला किश डोगरी लफ्ज पुच्छगे और दिक्खने आं कौन कौन उस डोगरी लफ्जें दे जवाब दिंदा ऐ और किन्नी सारी डोगरी तुसें गी आंदी ऐ। ते किश तुं'दे कोला सिक्खने आं ते किश तुस मेरे कोला सिक्खी लैओ। ते मानवी लंगे होरें पैह्ला कमैंट कीता, "हाय तरुण खजूरिया जी।" हैलो हैप्पी सिंह डोगरा जी, जै माता दी। तरुण खजूरिया जी, बहुत बधिया। अतुल राजपूत जी, हैलो भाई। मानवी लंगे जी, हाय। प्रज्वाल शर्मा जी, हैलो। प्रज्वाल शर्मा होर लिखदे न। पल्लवी राजपूत जी, हैलो, केह् हाल ऐ? बहुत बधिया जी। सुमित थापा जी लिखदे न, हैलो, हैलो भाई जी। नीना देवी, हाय। राधा स्वामी, प्रवीण कुमारी जी, निंजा बार्बर, नमन शर्मा होर लिखदे न, कब पंचैरी हिल स्टेशन? हैप्पी सिंह डोगरा जी, हैलो भाई। ते विश डिगरा, हैलो। साहिल शर्मा भाई, बड़े सारे कमैंट हून मेरे कोल आई गेदे न ते ओह् कट्ठे पढ़ोन बी निं होआ दे हैन। मिस करते हैं आपकी लाइव को हम सर, रोज़ आया करो लाइव। तरुण खजूरिया जी, मता मता शुक्रिया तुं'दा। मगर गल्लबात कुछ इ'यां कि मेरे प्रोफेशन कुछ इस तरह दा ऐ कि में रोज़ लाइव चाहियै बी नेईं आई सकदा ऐ, क्योंकि बड़ा ज़्यादा थक्की गेदा होन्ना जिस बेल्लै में लास्ट अपनी ट्यूशन खत्म करना। Hello sir, how are you? बहुत बधिया जी। ते बड़ी जल्दी में तुं'दे कोला डोगरी दे लफ्ज पुच्छने जा करदा, मगर में चाह्गा उस कोला पैह्लें तुस इस लाइव सैशन दी जेह्ड़ा ऐ ओह् अपने अपने फेसबुक पर जां कोई बी जेह्ड़े ग्रुप्स थुआढ़े हैन, उ'नेंगी इनवाइट करी ओड़ो ताकि ओह् बी साढ़े कन्नै जुड़न और इस लाइव सैशन दा मज़ा लैन, जेह्दे च अस नमें नमें डोगरी लफ्ज पुच्छने आं तुं'दे कोला। मम्मी कहाँ है? मम्मी होर बी शायद शोले मूवी दिक्खा दे न। अज्ज पापा बी बैठे दा उत्थें, अपनी परानी यादां ताज़ी करा दे न। केह् पता किसे मौके उ'नें थिएटर च दिक्खी होऐ फिल्म कुतै। ठीक ऐ, कोई निं, वीडियो ही पोस्ट किया करो। भाई जी, हां, वीडियो ते में पोस्ट करदे रौह्ना बिच बिच, जेह्ड़ी ऐ शॉर्ट्स वीडियो जेह्ड़ियां शायद तुस नेईं दिखदे हो, शॉर्ट वीडियो जेह्ड़ी होंदी ऐ ओह्दा इक अलग कालम होंदा ऐ। ठीक ऐ, शॉर्ट वीडियो में, जेल्लै तुस साढ़ा चैनल स्क्रॉल करने ओ ते उत्थै शॉर्ट वीडियो दा बी ऑप्शन आंदा ऐ। ते शॉर्ट वीडियो ते में ज़्यादातर करदे रौह्ना और मती सारियां में लंबियां वीडियो नेईं बनाई सकना, क्योंकि तुसेंगी हून बड़े बारी सनाए दा बी ऐ में। ते बम्ब लग रहे हो अभी भाई जी, बस हून फटना निं ऐ ते बाकी बम्ब लग्गा दे न, ते ओह्दे लेई तुं'दा मता मता शुक्रिया तारीफ करने लेई। ते में आखा करदा हा कि हून बड़ी जल्दी में तुं'दे कोला डोगरी लफ्ज पुच्छने न। ते हां, ते बाकी जेह्ड़ी साढ़ियां वीडियोज़ होर बी प्लेटफार्म पर आंदियां, जि'यां कि इंस्टाग्राम, तुं'दे चा बड़े सारे लोक इंस्टाग्राम चलांदे न, ते इंस्टाग्राम दी साढ़ी आईडी ऐ कुलदीप हंस_डुग्गर दा बेटा। ते कुलदीप हंस_डुग्गर दा बेटा पर तुस इंस्टाग्राम पर दिक्खी सकदे ओ। उत्थै मोस्टली में छोटी मोटी वीडियो जेह्ड़ी ऐ ओह् पांदे रौह्ना। अज्ज बी में दो कि तिन्न वीडियो पाइयां, कल बी मिगी छुट्टी ही ते कल बी में दो वीडियो पाइयां। हालांकि लाइव आने दा मिगी मौका अज्ज लग्गेआ ऐ। ते साल मुक्कने आह्ला, ब्याह् कदूं? हां भाई, ब्याह् ते तुसें चेता रक्खे दा। ते ठीक ऐ जी, हून मेरे ख्याल च हून शुरू करना चाहिदा, हैं? ते हां जी, बिल्कुल, डेविल गेमिंग जी, ओह् मेरा भ्राऽ, लव यू ऐ तुसेंगी। शैतानी आत्मा जी, भैया जी आ गए हम, लव you truck भर के। तुसें बी पूरा ट्राला भरियै लव यू ऐ जी। ते में तुसेंगी हून डोगरी लफ्ज पुच्छन जा करना। और मानवी लंगे होर लिखदे न कि मेरे 670 सब्सक्राइबर होई गेदे न ते जल्दी 1K होई जाने। हां, बिल्कुल जी, जल्दी 1K होई जाङन ते तुसेंगी एडवांस च बेस्ट ऑफ लक और कांग्रेचुलेशंस बी। चलो, ते पैह्ला लफ्ज जेह्ड़ा ऐ, में पुच्छन लगा तुसेंगी डोगरी दा, पूंद कुसी आखदे न? पूंद। हून में तुं'दे बस उ'ऐ कमैंट पढ़ने न, जेह्दे च तुसें मिगी इस लफ्ज दा मतलब सनाए दा होग, पूंद कुसी आखदे न? सर, आप बहुत अच्छी वीडियो बनाते हो। बहुत बहुत शुक्रिया जी। ते पूंद शोर डालना नहीं है, पूंड नहीं है एह्, माधव जी, पूंड नहीं है, पूंद ऐ, बड़ा सॉफ्टली। तमूड़ी दा ग्रुप नेईं, पूंद, पूंद। विश डिगरा जी, शोर डालना भी नहीं है, रिंगड़ भी नहीं है। आखदे पूंद निं पाओ। किसी को मशराना। अंजलि खजूरिया जी, थोह्ड़ा थोह्ड़ा अस आखी सकने आं। अब अक्षत सलाथिया को जानते हो? इ'यां ते निं आखी सकदा भाई, बाय फेस में जरूर जानदा होगा, अगर जानदा होगा ते। ते पूंद कुसी आखदे आ? पंप देना बी निं आखी सकदे जित्तो धोड़ी मिगी, रौला निं पाओ, नेईं, एह् निं ऐ कोई गल्ल करनी, पूंद नेईं। में तुसेंगी खैर सनाना कि पूंद कुसी आखदे, पूंद पाना, इक पूरा वर्ड ऐ एह्। ओए, बंद कर इसको। पूरा लफ्ज ऐ पूंद पाना। में दस्सना तुसेंगी ओह्दा केह् मतलब होंदा, ठीक ऐ? ते पूंद पाना मतलब कि जिस बेल्लै कोई ऐसी चीज दी शुरुआत करना जेह्दे कन्नै बाकी आह्लें बी पता लग्गी जा, ठीक ऐ, उसी अस आखने आं कि पूंद पाना। जि'यां कि सपोज करो, में थोह्ड़ी एग्जैम्पल देइयै तुसेंगी समझाना, जेह्दे कन्नै तुसेंगी पूरा पता लग्गी जा, क्योंकि मतलब बी क्लियर होना चाहिदा ना, ठीक ऐ। जि'यां कि हून चार पंज निक्के निक्के जागत न, ठीक ऐ। हून में चाकलेट कड्ढेआ, चाकलेट कड्ढेआ ते में चाकलेट खान लगी पेआ, और में सारें गी, बच्चें गी आखेआ, "भई, एह् दिक्खो चाकलेट, बच्चो, तुसें चाकलेट खाना ऐ?" ते फिर मेरी मम्मी अग्गूं बोल्लै कि "हां भई, ओह् छपैलियै रक्ख इसी चाकलेट दी, पूंद निं पायां।" पूंद निं पायां मतलब कि इ'नेंगी निं पता लग्गना चाहिदा भई जानी जानियै तूं इ'नेंगी सना ना, एह्दे कन्नै रौला पेई जाना, ठीक ऐ। पूंद पाना कुछ इस तरह दा मतलब होंदा ऐ। बहुत बधिया जी। जीवन ज्योति एक्यूप्रैशर हेल्थ केयर सेंटर मशराना, ठीक है, कुछ इस तरह का मतलब। हाँ सर, आप पहले बहुत अच्छी वीडियो बनाते थे पर अभी नहीं बना पाते हैं, क्या हो गया? मानी कुमार जी, दरअसल गल्ल इ'यां ऐ, शिवानी शर्मा जी, नमस्ते जी, नमस्ते। गल्ल इ'यां ऐ कि पैह्लें में वीडियो बनांदा हा, उस कोला पैह्लें बी में जॉब करदा हा, इक टीचर दी जॉब करदा हा, ट्यूशन्स दिंदा, होम ट्यूशन दिंदा हा। ते हून जेह्ड़ा ऐ पिछले साल कोला, मतलब, में अपना खुद दा ट्यूटोरियल जेह्ड़ा ओपन कीते दा, ठीक ऐ, खुद दा ट्यूटोरियल ओपन कीते दा ऐ। और आखी सकदे ओ तुस, उद्धर दा प्रिंसिपल बी में ही आं। और दो टीचर्स मेरे कन्नै जेह्ड़े में हायर कीते दे न, उ'नेंगी बी, मतलब कि ओह् मेरे कन्नै न। ते एडमिशन्स बड़ियां ज़्यादा मेरे कोल आइयां, और मेरा ट्यूशन्स दा ही इन्ना कम्म ऐ कि में ज़्यादा टाइम नेईं कड्ढी पांदा वीडियोज़ लेई। फिर बी मेरी कोशश रौंह्दी ऐ कि में किसे तरह वीडियोज़ बनांदे र'वां जां फिर टाइम टू टाइम लाइव आंदे र'वां और तुं'दे कन्नै गल्लबात करदे र'वां, ठीक ऐ। ते एह् वजह ऐ, स्कूल दे बाद घर आइयै थोह्ड़ी रैस्ट करियै फिर ट्यूशन सैंटर, दो बैच चलदे न, ठीक ऐ। उसदे बाद होम ट्यूशन्स करना, ठीक ऐ। काश मेरे आंसर्स पढ़ लेते। माफ़ी चाहना चौहान रेखा जी, कैसे हो आप? घर में सब ठीक? पल्लवी सोलान जी, बहुत बढ़िया। अच्छा, वंदना जी नमस्ते। ते में दूआ लफ्ज तुसेंगी पुच्छन लगा, हून मेरे ख्याल च पूंद पाना होई गेआ होना, मतलब किसी चीज़ दी खुत्त लैना, खुत्त पुट्टना, जेह्दे कन्नै अग्गें सारे मच्छरी जान, ठीक ऐ। चुंगा, एह् ते भाई बड़ा गै, मतलब, मज़ेदार लफ्ज ऐ। बड़े बारी बचपन च असें सुने दा होना, है ना, चुंगा। निधि बाला जी नमस्ते, नमस्ते आंटी जी, होर बधिया न। चुंगा। हां, बिल्कुल। जीवन ज्योति एक्यूप्रैशर हेल्थ केयर सेंटर जी, बिल्कुल फ्री लेना, फ्री देना बी आखी सकने आं अस। माधव जी बिल्कुल, वैशाली जी बिल्कुल स्हेई जवाब दिंदा। मानिक जी, मेरे ख्याल च हून तुसेंगी समझ आई गै गेआ होना। दरअसल में इस सोशल मीडिया दे इलावा बी अपने प्रोफेशन च बहुत ज़्यादा बिजी आं। ठीक ऐ, जेह्ड़ा मेरा मेन सोर्स ऑफ इनकम्स न, ठीक ऐ। फ्री में देना चुंगा, हाँ, buy big and get some things free। Damini Jangral जी, बिल्कुल स्हेई आखेआ तुसें। जिसलै दुकानै पर अस जन्ने आं कोई बी समान लैने गी, ते जेल्लै अस मता सारा सौदा लैन्ने आं, मता सारा, जि'यां 100 रपेआ बटान्ने आं अगर दुकानदार दी, दुकानदार असेंगी खुश होइयै चुआनी आह्ली जां ठैनी आह्ली जेह्ड़ी टाफी जेह्ड़ी ओह् फ्री दिंदा रेहा, ते उसी अस आखने आं चुंगा। और बड़े बारी चुंगे दे लालच च गै अस, मतलब कि, हट्टी टुरी जंदे हे कि भई असेंगी समान लैन जाना। हालांकि घर आह्ले 1 रपेआ बी असेंगी खर्चे नेईं दिंदे हे। असें इन्ना जरूर होंदा हा कि भई जो बी समान लैन जाह्गे ते चुंगा असेंगी जरूर मिलना, एक्स्ट्रा जरूर मिलना। ते बड़े सारे साढ़े जिन्ने बी डुग्गर फैमिली जेह्ड़ी साढ़ी जवाब देआ करदी ऐ, फ्री में चीज़ लेना, ते सारें दे तकरीबन दुद्ध वाले से चुंगा लेना, दुद्ध आह्ला बी चुंगा दिंदा ऐ। मतलब, मिगी ते एह्दा निं पता, मिगी दुकानदार आह्ले दा पता। शॉप पर कुछ लेने के बाद कुछ खाने के लिए मिलना। हाँ, बिल्कुल, चौहान रेखा जी, मिगी लग्गा तुसें बी चुंगा बड़ा लेदा। ठीक ऐ। Hello, please tell me what is मिर्ग सलाइयां। हाँ, मिर्ग सलाइयां, मतलब कि यार, एह् ना दरअसल में इक सिंगिंग कंपटीशन होस्ट करा दा हा उधमपुर च, अपना डोगरी चैनल च। उत्थै बी मिगी पुच्छेआ हा और उ'नें मिगी उसलै सनाया बी हा ते में ओह्दा पुट्ठ गै जवाब दित्ता हा। ते कुछ मिगी भुल्ली गेआ यार, किश मिर्ग सलाइयां कुछ होंदा, मतलब कि बहुत बधिया जी। मानवी लंगेह होर लिखदे न, आपकी क्रश कौन है? मतलब, ऐसा तो कुछ है नहीं है, ठीक है। सुच्चियां, मतलब, निक्कियां निक्कियां पूड़ियां जन पकांदे। चलो, में पुच्छा ना तुसेंगी, तुस मेरा टैस्ट लेई जा दे ओ, हैं? ते चलो, फ्ही में अगला लफ्ज तुसेंगी पुच्छना। मेरे ख्याल च हून तुसेंगी झुंगा बी पता लग्गी गेआ होना, है ना? झुंगा केह् होंदा कि जिस बेल्लै अस दुकाना पर कुछ समान लैन जन्ने आं, मता सारा समान लैन्ने आं, ते असेंगी फ्री बिच जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा किश मिलदा ऐ, टाफी, बिंद हारी मिक्सचर, नमकीन जां चूरन, कुछ बी मिलदा ऐ थोह्ड़ा जेहा, ठीक ऐ, जां खंडू दा फक्का गै मिलदा, जां गुड़ा दी टुक्करी मिलदी, ते उसी अस झुंगा आखने आं, ठीक ऐ। हां जी, ते हून चलो, में हून अगला तुसेंगी लफ्ज पुच्छन लगा, ठीक ऐ। खेचल, खेचल कुसगी आखदे न? उसदा जवाब में चाहगा कि तुस कमेंट राहें देओ, जि'यां कि तुस पैह्लें बी देआ करदे हे। खेचल। हां जी, संदीप जी, ओह्दा जवाब क्लियर होई गेदा हून। भाई, निक्की निक्की पूड़ियां निं, बड्डी बड्डियां होंदियां। अच्छा, बड्डियां बड्डियां होंदियां भ्रावा, साढ़े इत्थै निक्कियां निक्कियां होंदियां न, ठीक ऐ। खेचल, जीवन ज्योति होर लिखदे न, खेचल मीन्स कश्ट करना। Can you repeat? हां, बिल्कुल जी, खेचल। खेचल टाल मटोल करना निं होंदा ऐ, खेचल अट्रैक्ट बी निं होंदा, कश्ट करना अस आखी सकने आं। जि'यां कि में तुसेंगी एग्जैम्पल दिन्ना कि अगर सपोज करो अस सारे बैठे दे आं, साढ़ा उट्ठने दा मन निं करा दा, ठीक ऐ, ते में कुसै इक गी आखां कि तुस थोह्ड़ी उट्ठने दी खेचल करगे ते मिगी पानी दा गलास फड़काएओ, ठीक ऐ। जां फ्ही मी कुतै लंघना ऐ ते कोई बैठे दा रस्ते च ते ओह्दे कोला थोह्ड़ी सैड लैनी ऐ ते उसी जे इन्नी गल्ल आखेआ जा कि तुस थोह्ड़ी जेही खेचल करगे अग्गें पिच्छें होने दी। हां, कुछ इस तरह दा जेह्ड़ा जवाब में देआ करना इसदा। ते बाकी तुस बी अपना जेह्ड़ा ऐ ओह्, हां, मिगी चेता आई गेआ, निशांत भारद्वाज जी, जून दे म्हीने दी जेह्ड़ियां मतलब कि गर्मियां होंदियां, ओह् उसगी अस आखने आं मिर्ग सलाइयां। मिगी चेता आई गेआ हून। अच्छा, ते अगला लफ्ज में तुसेंगी बड़ी जल्दी पुच्छने जा करना। मेरे मैसेज पर अंजलि मीनिया जी, तुं'दा बी में पढ़ी लेआ। हां जी, बिल्कुल जी, खेचल मीन्स कश्ट। डोगरी नहीं आती, शवि थापा जी, कोई गल्ल निं जी। असें बी केह्ड़ी आंदी ऐ, असें बी इ'यां गै बोली बोलियै गै सिक्खी ऐ। परौह्ने बी आखदे इन्नी खेचल करनी। हां, बिल्कुल, सुखदेव शर्मा जी, परौह्ने आह्ले पास्सै तुं'दा जैदा ख्याल ऐ। ठीक ऐ, हां, परौह्ने जिस बेल्लै कोई फ्रूट फ्राट लेइयै आंदे न ते मन ते निं होंदा भई ओह् बापस मोड़ना, ना कोई दिंदा। हां, मतलब जे कोई नेईं बी आह्नै तां बी मतलब बाद च गल्लां करनियां होंदियां, दिक्खो जी, सक्खने आई गे। हां, जे कोई लेई आवै ते फ्ही उसी इन्नी गल्ल इ'यां मन रक्खने आस्तै जरूर आखनी होंदी भई एह् तुसें ऐवें नक्क गै खेचल कीती इन्नी, केह् जरूरत ही एह्दी, हैं? साढ़ा इ'यां बी कोई खंदा ऐ, एह् निं पता भई तुं'दे जाने दे बाद इत्थै इक बी निं लब्भना ऐ। ते सर, आप कैसे हैं? बहुत बधिया। ते चलो फ्ही में अगला सवाल तुसेंगी पुच्छना, डोगरी दा लफ्ज पिश। पिश कुसी आखदे न, एह् बी बड़े सारे लोकें सुने दा होना ते में पूरा हिंट निं देगा। वैशाली जी होर हसदे, शायद इ'नें कोई गल्ल मेरी हस्सी आई गेई ऐ, जेह्ड़ी बी में गल्ल करना। खैर, मेरा सुभाऽ कुछ इ'यै लेहा, गल्लें मुल्लां निकली निकलियां। शिव थापा जी बिल्कुल स्हेई ऐ। ओह् दिक्खो जी, उत्थें सारे पिश लगी पे डोलन। भाई, मेरा फोन इत्थें वाटरप्रूफ नेईं ऐ, ठीक ऐ, पिश थोह्ड़ी घट्ट डोलो। ते मेरा फोन बी हैंग करी सकदा ते खराब होई जाना फोन मेरा। ते राइस के वाटर को पिश कहते हैं, चावल दा पानी। आहो जी, राइस वाटर। ओए, इ'नें बाह्र लेइयै सारे। चलो बाहर। चावल के पानी को, हां जी, बिल्कुल जी, थोह्ड़ी जेही असुविधा लेई खेद ऐ। में 2 मिंट थोह्ड़ा कमरा फ्री करी लैं, क्योंकि बच्चें दा बड़ा ज़्यादा शोर शराबा ऐ। हां, चावल दे पानी गी अस आखने आं पिच्छ। मेरा नैट स्लो चला दा, चौहान रेखा होर लिखदे न। तुं'दा नैट निं स्लो चला दा ऐ, दरअसल मेरे स्क्रीन पर बड़े सारे लोकें चौलें दा पानी उब्बलदा उब्बलदा सुट्टी ओड़ेआ। एह्दे कन्नै सारा सिस्टम जेह्ड़ा ऐ, ओह् हैंग होई गेदा। चावल दे उबालदे, मतलब उ'ऐ जेह्ड़ा चौलें दा पानी जेह्ड़ा साढ़ा निकलदा ऐ, ओह् उसी गै पिच्छ आखने आं अस। ते ओह् पिच्छ पीती बी जंदी ऐ। केईं बारी अस जेल्लै शामीं 6-7 बज्जने ते भुक्ख लग्गी दी होनी, उस बेल्लै में ते इ'यां भुक्ख लग्गी पौनी ते में रुट्टी दा टैम कोई 8-9 बजे गै होंदा हा, ते उस बेल्लै असें केह् करना, मतलब कि घरै आह्लें चौल पुनने, चौल पुनियै जेह्ड़ी पिच्छ निकलनी, जेह्ड़ी मतलब आखदे कि पता निं नमें चौलें दी होंदी जां पराने चौलें दी पिच्छ जेह्ड़ी होंदी, बासमती चौलें दी खास करियै बड़ी जादा सोआद होंदी ही। थोह्ड़ा जेहा नमक पाइयै थोह्ड़े जेह् चौल पाने ते क्या नज़ारा आंदा हा, तुसेंगी में सनाई निं सकदा। फिर शामीं जिस बेल्लै सौना ते फिर पूरी रात जेह्ड़ा ऐ ओह् दौड़दे गै रौह्ना, दौड़दे रौह्ना। आखदे न भई ओह्दे पिच्छ पीने कन्नै जेह्ड़ी ऐ ओह् थोह्ड़ी जेही प्रक्रिया बधी जंदी ऐ, इस करियै फिर हाजरियां गै लगदियां रौंह्दियां हां। ते विजय टिगरा जी, हैलो। पुराने राइस, हां, राकेश कुमार होर चेता कराए, पराने चौलें दी पिच्छै दा बड़ा सोआद होंदा। बने हुए चावल का पानी, बिल्कुल जी। भाई, शादी कब करनी है आपने? निधि बाला जी, जल्दी गै करी लैगे, कोई गल्ल निं। फिलहाल इक मुकाम इक हासिल करना, ओह् अंडर प्रोग्रेस गै समझी लैओ, जां फिर आलमोस्ट होई गै गेदा, करी लैगे। डायबिटीज़ भी होती है। हां जी, शेवी थापा जी, डायबिटीज़ होंदी होनी, बट बचपन च निं ना एह् चीज़ां होंदियां कि हां भाई डायबिटीज़ होई जानी, जो बी ऐ। गर्मी निकल जाती है। हां, बिल्कुल, गर्मी निकली जंदी। स्नेहा बलूरिया जी, तां गै खिट्टां लगदियां रौंह्दियां न शामीं। मम्मी जी दा बहुत बधिया हाल ऐ जी। लव यू अतुल जी। अंजलि मीनिया, गॉड ब्लेस यू, जल्दी हो जाएगा भाई। शुक्रिया। तन्वी जी, मेरी बात का रिप्लाई नहीं किया। नेईं तन्वी बख्शी जी, में थुआढ़ी गल्ल दा बी रिप्लाई देआ ना। एक्चुअली बड़े सारे कमेंट्स मेरे कोल न। नहीं निकालनी गर्मी भाई, how are you? बहुत बधिया राहिल सिंह जी। चलो जी, में अगला सवाल तुसेंगी डोगरी दा पुच्छन लगा। पिच्छ बी होई गेआ। हां, चलोबी कुसी आखदे न? कमेंट गै होई गेआ। हां, चलोबी कुसी आखदे न? सहदेव सिंह जी, जय डुग्गर, जय डोगरा जी। भाई जी, सर, भारती ने युवा समाज को समर्थन नहीं दित्ता। नेईं, ऐसी गल्ल निं ऐ भाई, सारे जने अपनी अपनी जगह समर्थन देआ करदे न, ओह् चाहे ओह् अपने घरू देआ करदे न, चाहे उत्थै पुज्जियै देआ करदे न, सारें दा अपना अपना जेह्ड़ा ऐ, टाइम जिस स्हाब दा उ'नेंगी अवेलेबल ऐ। हून जि'यां में अपनी गल्ल सनां ते मिगी सिर्फ इक संडे फ्री होंदा, और संडे बी में अपनी ट्यूशन्स रक्खी दियां होंदियां, क्योंकि इस बेल्लै बच्चें दे पेपर चला करदे न ते सारे अपनी अपनी जगह सैह्योग देआ दे न, ऐसा कुछ निं ऐ। बी पॉजिटिव यार, पॉजिटिव सोचा करो। सर, आप ब्रह्मास्त्र देखो। ओ भ्रावा, ब्रह्मास्त्र छोड़ियै में कोई बी अस्त्र निं दिखदा, क्योंकि मिगी घरू गै निं टैम लगदा। सिर्फ में अपना फोन कदें कदालें चैक करी पान्ना, बाकी केईं चिर होई गेआ में कोई टीवी गै दिक्खे दे। हां, चलोबी, चलोबी मीन्स डुबकी लाना। तुस मिगी चेता भुलाई ओड़दे यार। रिधिमा सरोज जी, डाइव। हां, बिल्कुल रिधिमा जी, डाइव मीन्स डाई मारना, उसी गै आखदे न चलोबी लाना, डुबकी लाना, पानी बिच डुबकी मारना। अंजलि जी, बिल्कुल। होर केईं सारें दे कमेंट जेह्ड़े छुड़की बी गेदे होने न ते ओह् माफी चाह्न्नां, गल्ल करदे करदे में पढ़ी निं पाया। भूषण डोगरा संसार जी, पानी के डबर में डुब्बना। डुब्बना निं, मतलब चलोबी लाना भाई, डुब्बना निं ऐ, ठीक ऐ। डुमकी लगाना बी कुसै ने लिखे दा। पानी बिच छाल मारना, पानी बिच छाल मार दे। सर, न्यूज़ वीडियो भी बनाया करो। हां जी, ईशा टाक जी, न्यूज़ वीडियो भी बनागे, बट ओह्दे लेई इक पूरा दिन चाहिदा होंदा ऐ उस न्यूज़ गी सोचना, लिखना, रिकार्ड करना, एडिट करना। ते शायद इस बेल्लै एह् सैप्टंबर म्हीना जेह्ड़ा ऐ, बड़ा क्रूशल म्हीना ऐ, क्योंकि बच्चें दे पेपर जेह्ड़े सैप्टंबर 15 कोला शुरू होआ करदे न। आलमोस्ट जिन्ने बी ट्यूशन च मेरे कोल बच्चे पढ़दे न, अलग-अलग स्कूलें दे बच्चे न, और एह् पूरा सैप्टंबर म्हीना सारें दे बच्चें दे पेपर न। इस करियै मिगी बड़ा मुश्किल होआ करदा, में तुसेंगी सनाई निं सकदा ऐ। में कुतै घरू बाह्र बी निं निकली सकदा, ठीक ऐ। एह् सवेरे कोला लेइयै ते रातीं दे 10 बजे तगर बस एह् ट्यूशनें आह्ला गै कम्म होंदा। मेरे बर्थडे भी आता है 21 सितंबर को। चलो जी, तुसें जन्मदिन दियां मती मती मबारखां। अच्छा जी, ते चलो फ्ही अगला चलोबी ते होई गेई पानी च डुबकी मारना, ठीक ऐ। ते नठाना, नठाना मींस भागना यार, मतलब नठाना मींस नसाइयै लेई जाना। अच्छा, सहदेव सिंह जी, में आलरेडी इक कविता जेह्ड़ी ऐ ओह् पिछले ऐतवार में बनाई चुके दा, जेह्दे बिच, कविता बिच सिद्धा सिद्धा जिक्र कीता गेदा, सरकार अग्गें मांग कीती गेदी ऐ कि साढ़े जेह्ड़े जम्मू कश्मीर दे महाराजा, महाराजा हरि सिंह जी हुंदी जेह्ड़ी छुट्टी जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जा उं'दे जन्म ध्याड़े पर। में आलरेडी ओह् वीडियो अपलोड करी चुके। अगर तुसें नेईं दिक्खी दी ऐ, यूट्यूब, इंस्टाग्राम और फेसबुक हर जगह ओह् वीडियो जेह्ड़ी ऐ ओह् पिछले संडे दी अपलोड होई दी ऐ, ठीक ऐ। मैच शैच बी निं दिखदा में, सच्च सनां तुसेंगी, ठीक ऐ। चलो जी, अगला लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, गोता। गोता, इसी थोह्ड़ा जेहा ना, मतलब, इक लफ्ज च निं, थोह्ड़ा लाइन च एक्सप्लेन करेओ, ताकि मतलब, क्लियर होई जा थोह्ड़ा। ममता चाड़क होर लिखदे न, "हेलो सर, अगर आपसे मिलना हो तो हम कैसे मिल सकते हैं?" ममता चाड़क जी, मोस्ट welcome मेरे घर। मेरा घर बी पलौड़ा च ऐ और, मतलब, घर ही मेरा ट्यूटोरियल बी ऐ। मतलब कि पराने घर च में रौह्न्ना और जेह्ड़ा नमां घर में अपना बनाए दा ऐ, उस घर च में हल्ले फिलहाल ट्यूशन्स पढ़ाना, ठीक ऐ। पलौड़ा डोक मोहल्ला च तुस आई सकदे ओ, मिली सकदे ओ साढ़े कन्नै, मेरी पूरी फैमिली कन्नै तुस मिली सकदे ओ, ठीक ऐ। पुच्छेआ में तुसेंगी गोता किसी आखदे? डुबकी लगाना, पानी च गोता लाना। इक गोते दा इक होर मतलब होंदा कि जिसलै, मतलब, कुसै गी तैरना निं आंदा होऐ, ठीक ऐ, तैरना निं आंदा होऐ ते अंजलि मीनिया होरें लिखी ओड़ेआ खोता। खोता निं ऐ, गोता हा। गोता मतलब कि जित्थै धोड़ी, मतलब कि एह् ऐ कि चलोबी लाना ते होई गेआ इ'यां, मतलब, बड़ना ते निकली जाना, एह् चलोबी लाना होई गेआ। ते गोते दा मतलब होंदा जिसलै कुसै गी तैरना निं आंदा, अगर ओह् पानी बिच जा, ठीक ऐ, ते ओह् कुतै बेल्लै मूंह् च पानी बड़ी जंदा, नक्क च बड़ी जंदा, फिर उसी साह् दी प्राब्लम होई जंदी, ओह् इकदम बाह्र निकलदा, ठीक ऐ, साह् लम्मे लम्मे लैंदा लैंदा, उसी आखदे भई गोता लग्गना। मेरे स्हाब कन्नै पानी च गोता लग्गना। हाँ, पानी में किसी को डुबाना और थोड़ी देर बाद छोड़ देना। हाँ, बिल्कुल जी, सनेहा बलोरिया होरें ठीक लिखेआ। मिगी लग्गा तुसें बी कोई गोते शोते लाए दे न, ठीक ऐ। थुआढ़े आस्सै पास्सै कोई खड्ड खुड्ड जां डबर डुबर ते निं ऐ? जीवन ज्योति जी, डूबना, डूबना ते निं आखी सकदे अस पूरी तरह। किसी को पानी में पकड़ के डुबकी लगाना, किसी को, जैसे अंधेरे में किसी को देखा जाता है तो गोता बोलते हैं। बगाना, हाँ बिल्कुल जी, बगाना गै आखेआ में। तनीषा जी होरें बी लिखे दा ऐ जवाब, डकरू किस। हून तुस मेरा गै इम्तिहान लै दे ओ। पानी में डुबाना। कैसे हो सर? बहुत वधिया जी। ते फिलहाल मेरे कोल लफ्ज बी खत्म होई गे न, ते फिर में होर लफ्ज ते आनी निं सकदा, बट जिन्ने में लिखे दे हे, इन्ने सारे में तुसेंगी पुच्छी ओड़े। और डुबकी कराना, बेबी टिक्कू होर बड़ी चिरे बाद आए न, क्रिकेट निं देखना। हां, में क्रिकेट श्रिकेट, हून में कक्ख बी निं दिखदा ऐ, मतलब टीवी शीवी ते दिक्खने दा टाइम निं मिलदा। ओके सर, इक सांग सुना दो फिर। भाई, सांग आह्ला इसलै थोह्ड़ा जेहा गला निं ऐ मेरा, ठीक ऐ। ते चलो जी, हून में तुं'दे कोला इजाज़त लैना, ते इ'यां गै तुस बने र'वो साढ़े कन्नै, ते वीडियोज़ जे तुसेंगी पसंद आंदियां ते शेयर बी करी ओड़ा करो। शॉर्ट्स वीडियो में म्हेशा अपलोड करदे रौंह्दा, और साढ़ी जेह्ड़ी डेली, जेह्ड़ी डेली निं आखी सकदा में, कदें कदालें 2-3 दिन बाद जेह्ड़ी बी कोई शॉर्ट वीडियो आंदी ऐ, ओह् यूट्यूब पर बी अपलोड होंदी ऐ और इंस्टाग्राम कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा पर बी अपलोड होंदी ऐ। चलो जी, हून तुं'दे कोल लैने आं अस इजाज़त ते जै डुग्गर, जै मां डोगरी।